जौन भी बा निमन बा। यही बीच में लोग कलाकार के दोष देवे लगला कि कहीं गावे नहीं खावे तो माइक बनवाओ तरह से तनी बना के रख सावरिया ए मोर सावरिया सावरिया रे हमने के निमन सुनाओ भाई सुनाओ चाहे सही बात सावरी है वक्रतुंड महारे काया सूर्य कोटि समप्रभा सीटू जी के बहुत बहुत धन्यवाद। राउत कलाकार से बातचीत भइल हुआ सब कुछ बोलौनी एक कमेटी के तमाम सदस्य के बहुत बहुत आभार। वक्रतुंड महाकाय सूर्य कोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। अपन काम बा कि दलानों में या तो बचपन जब दलानों में बैठ के गई जा तो दलान में बहुत ना 15-10 आदमी बैठे तब अपन हमने ऐसा कलाकार कोशिश करे कि काकवा कहाँ संगे बड़ा निक होता मंदिर में गाई जाए तो हे भाव रहे आज बुझला अपना परिवार में हम गावत नहीं गावे गावत यही भाव से एगो बड़ी पुराना गाना लोग हमरा के बतौलस लिख के दिलस उहे गाना से शुरुआत कइनी आ तब लोग उहे गीत गावत नहीं गावे के तो मन रहला दूसर चीज लेकिन सिटू भाई कह देला मन का रहे कि काहे जिया दुख भला अरे चलती हला मोहे विसार के इलाय है कि इतने बता दो ए दुल्हा गंगा पार ए पर हम भजन गाई पहले लेकिन राउर भजन हम पूरा कर देते कि सुमिरनवा करी तोहार सुमिरनवा आगे करी तोहार कि गौरी के ला ए ललनवा बाबा सुमिरनवा करी तोहार। चले के राजन भैया लागी जो नृत्यांगना लोग के व्यवस्था बा वो व्यवस्था के कह दी भजन सुमिर के एगो से आधा खड़ा होई आ लोकगीत होई कैसे के लोग भी अब बैठल बा मजे खातिर 2 दिन इंतजाम भइल अब तनी हइरो इंतजाम हो जाओ ए बाबा कि गौरी खेला गौरी खेला लनवा ए बाबा सुमिरन चलो कि सुमिरनवा
आगे करी तोहार एहे गौरी केला लगावे बाबा देखिए। हेलो अवधेश बाबा मुखिया जी की तरफ से सुमिरन पे बहुत बहुत पुरस्कार है। अभिनंदन करब, स्वागत करब। जौन बात होने में गावे के बाद अब कुछ मत मांगलो तो मंगबलो तो बिगाड़ दे। ए बाबा आज ऐसा समय आ गइल बा भोजपुरी जगत में, हां जी, भोजपुरी समाज में, हां, कि चाहे कोनो भी शुभ काम होखे ओके तो हमें एक आदमी के आवल जरूरी बा। के आजकल नचनिया जब से ना है सब, हां, त नाष्टजाम शुद्ध होई, हां जी, ना गिरी प्रवेश शुद्ध होई, हां, ना कोनो कन्या उतरी तो ओकर घर में पांव पड़ी तो ओकरा से शुद्ध ना होई, हां, दुल्हन उतर, हां, काथा भइल भाई आसान के नाच के व्यवस्था करो। ये व्यवस्था हो गई आज के, हां जी, लेकिन हम हमेशा कहीं ना देखो हमार कहते हाजिर हो गेल मैं लोग चढ़ जाए तब एगो बात कहो ए बात। लेकिन हम नहीं कहती काका लोग के समय में चढ़ जा पीछे लटकारम पर से क्या बता 2 मिनट बैठ जा आज भैया ए सुमिरन के बाद खड़ा हो जाए। ए बाबा हां हे बात पर ध्यान दी सब। कोई भी शुभ काम होखे ओके आज से 40 से 50 वर्ष पहले, हां, तो एहनी के कोनो काम ना रहे। क्या है पहले एहनी के जन्म करम ना भई रहे, मलिकार जन्म करम भई रहे, हां, बसुका गई रही। लेकिन कोई भी शुभ काम होखे ओके तो सबसे पहले के आवे के टेंट पंडाल वाला टेंट पंडाल वाला ना ना एकरो बात सही बा कि सबसे पहले टेंट पंडाल वाला लोग आवे, हां, लेकिन ओकरा से पहले कोई आवे के आवे ओकरो से पहले हलवाई खाना बनावे वाला साफ बुझाता कि रेडियो मिर्ची धइले साउंड तो रेडियो मिर्ची लेखा बुझाते बा। सही बात ए चलते बाबू ज्यादा तमाशा नहीं करे, हां जी, कोई लेवे के बा का हो कि चंदन करे ले बंदन आधा सीन काटो तनी हमें। अरे गौरी है गणराज जी, क्षमा चाहत सिटू जी, जय हो। हमार आधा कार्यक्रम हेने दोनों पे होले, सुनाते नहीं कि क्या कहता है कि चंदन करे ले बंदन, जय हो। अरे गौरी है गणराज जी, लेकिन जब उतना दिखाइए दिले बने तो तनी सा खातिर काहे रहे दे। ए मलिकार पहले कोई शुभ काम होखे तो जानता नहीं के आवे पहले लौंडा आवस, हां, नचनिया लोग के नामे निशान ना रहे, हां, उ जब मंच पे आवस, हां जी, आप लोग खिसियाइएगा मत, हां, ई लोग कहे पहले किन्नर छाका के जमाना रहे, पहले रउआ सभे ना रहे, हां, कोई भी शुभ काम होखे ओके लौंडा लोग मंच पे आवे कहीं ना आ लौंडन के भाव का होके बाबा का हो वाह जतने बा उतने में पलांठी मारो, हां, अरे ए बात पर तू लोग ध्यान दियो बचिए लोग है ना तकिए लोग, हां, एला ज्ञान मिलेला, हां जी, लौंडा लोग जब मंच पे आवे, हां, तो उन्हीं के चले के भाव का होखे कैसे
गावे के भाव का होके का उहे भजनिया गाँव स आ उन्हीं के जो साड़ी होके साड़ी हाँ उस साड़ी कबो एड़ी तक ना रहे कहाँ तक रहे उस साड़ी हमेशा ठेवना तक रहे ठेहुना तक ना रहे बस पहले कंपनी वैसा निकालते रहे पहले कंपनी उसे निकालता है अच्छा ओकर दिमाग दूसरा जगह था लेकिन जब वो लोग चले मंच पर तो चले या गावे कैसे तन दिखाओ भैया जैसे ढोलक बाजे वैसे लोग चले राजन भैया चले हैं ढोलक से हम चलब पाँव से आहा चले लो वाह वाह लौकत नु चले लो किन्नर लोग चले या गावे डीजे बड़ा खुश हो भाई बड़ा दोनों खुश बड़े सर हमारा को ओरिजिनल वहे का बुझाता हमरा तो बुझाता ए बाबू आवरी ना इतने बात ना लोग को है कि आज जिन शुक्र गुजार ने हमें इस मतनपुरा की पावन धरती पे बुलवाया है हम उनका लहे लहे दिल से तहे तहे दिल से कोमल कोमल दिल से छोटे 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 दिल से शुक्रिया अदा करते गाना लोग गावे कि माता जा की पार्वती हर पिता महादेवा लड्डूवन के भोग लगे यही बगले एगो छपरा जिला वो छपरा जिला में एगो लय बड़ा फेमस भाई भिखारी ठाकुर जी के मंडली से सब लोग सब भाव में गावली लेकिन वो भाव कहीं नहीं लगी वो भाव एक ही जगह देखे के मिली जो छपरा जिला है आ लोग चले छपरा जिला में गाय कैसे कैसे हो इलाई हमें देखे के मिल सके अरे माता पार्वती माता जाती पार माता जाती पार तब कहली अपना कन्हैया खातिर कृष्ण भगवान खातिर हे मुरली में छेड़ लेता नवा हे मुरली में छेड़ ले गनवा बनवा में नंद किशोर हो बंसी बजवैया कन्हैया एक लाइन जोड़ते जोड़ते कहो चंदन करेले बंदन अरे चंदन करेले बंदन गौरी है गणराज जी हमारा मुखिया जी तरफ से बाबा की तरफ से बहुत बहुत पुरस्कार कोटि कोटि नमन प्रणाम करते हैं आइए गजानन सफल करी हमरो काज जी
आइए गजानन सफल करी हमर काज जी। आई